जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। प्रयागराज ले छत्तीसगढ़ आत बस पलटिस, बिलासपुर के पास हादसा, 12 यात्री घायल, तीन के हालत गंभीर। हार्दिक पटेल के इस्तीफा के 2 साल पहिले ट्वीट वायरल, कांग्रेस नेता ह शेयर करिस स्क्रीनशॉट। एआईएमपीएलबी ह पूजा स्थल अधिनियम 1991 के जांच बर गठित कीस कानूनी समिति। 16 पैसा गिरिस रुपया, 1 डॉलर 77.60 रुपए के होइस। असम म बाढ़ बारिश के चलत आठ लोगन के मौत, पांच लापता। कांस म बोलिन केंद्रीय मंत्री अनुराग ठाकुर, भारत के सिनेमा दौड़ना उड़ना चाहत हे। पंजाब म सीएम भगवंत मान ह किसानन के संग बैठक कीस, धरना खत्म करे बर सहमति बना के दीस दावा। गुजरात म नमक कारखाना के दीवार गिरिस, 12 के मौत, 2-2 लाख मुआवजा के हे करिस ऐलान। पेट्रोल डीजल बर एक्साइज ड्यूटी फिलहाल नइ घटही। एक्शन, इमोशन, मनोरंजन के साथ रिलीज होइस फिल्म शिवा के सूर्या के ट्रेलर। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।